पहाड़ी भिड़ अंधकार इंद्र देवी को गले समस्त सुख ये जाकर विकर चित्कल छुड़ाई दउछि आशा बंधु हाँ बंधु एटा होची आम पाई सुवर्ण सुजोग हाँ बंधु हाँ एठी अनाइले राजा उवास को मिष्टान्न ए मिष्टान्न पर आपण आनिथिबा सही कालकूट विषक को मिसई दोन तापर आपण इ निजे कहिबे बंधु बरी कराउ थए मोहि अभिनोट्य गति नहीं हो आपण पर सेदिन कहिथिले बंधु द्वापर जुगरे जेमिति मामो शकुनी को भणजा दुर्योधन एई जुगरे आमे साजिबु एई रत्नगढ़ राज्यर राजसिंहासन पाइबा पई एई कली जुगर शकुनी शकुनी साजिबु आमे कली जुगर आजिबु राजार आज सोनार संसार बंधु मोर हे निष्ठानरे निशा करल देखिथिला दिवा स्वप्न होइब पुराण छड़ाई आड़िबी मोहिनाथ सिंहासन सुन बंधु मोर हे ए राजरे होइब राजन बंधु हे हाँ ये विलंब करेंगे नहीं बंधु हाँ बंधु मु जाऊँ सेपटे देखुची किए जदि आसिले आपको सागे सागे जड़े ठीक अच्छे बंधु मामला अबे से भी सदक मत बढ़ाई दे आस्ते बाबा आस्ते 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 बही जीवा पवन दुकान अछि रे बाबा आस्ते सद में ये तो भी बंधु कामटा संपूर्ण भाव सरी सब सरी गला बंधु एठी रहिले आम पाई विपद घोर विपद के जदि देखिदेव सब अनर्थ घटिଯିव के देखिबा पूर्वरु आमे यथा शीघ्र एठारु हे बंधु अरे आस पळे हे बंधु हे जीवा पूर्व मते गोटे कथा भारी मन पड़ुची बंधु अरे मन पड़ुची जेते बेले मन भीतर रखुच कहीं कही जाओ दे रे बापा हे प्रभु जगतर नाथ जगन्नाथ जगन्नाथ खाई पैसा पैसा मिष्टान खाई राजा परिवार द्वारा परी को चालू हेलो ठाकुर मोर आत्मा को सद्गति देव ठाकुर राजा ओराड़ी आरो पारी को चली गला परे एई राइटर जनप्रजा कौन कहिबे जानिछ हरि कौन कहिबे राम नाम सत्य है हरि नाम सत्य है हा हा झड़ बतास अलगा नहीं सुख दुखरे भाई पाखर रही भी खुशी कथा दे भूमि रुषि खुशी भी खुशी कथा दे भूमि रुषि तुम पासे रही भी जीवन सारा झुमता तना झुमता
ଆଜି ହେଉଛି ପବିତ୍ର ଦିନ ଖୁସିର ଦିନ ରାକ୍ଷୀ ବନ୍ଧନ ଉତ୍ସବ। ଏ ରାକ୍ଷୀ ସେଠି ନାନା ପ୍ରକାର ମିଷ୍ଟାନ୍ନ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି। ସମୟକୁ ଅପେକ୍ଷା ନ କରି ଶିକ୍ଷା ଆରମ୍ଭ କର ରାକ୍ଷୀ ବନ୍ଧନ ଉତ୍ସବ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ବାପା। ଏ ଭାଇ ଚାଲ ମୁଁ ତ ହାତରେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ଦଉଛି। ସରିଗଲା ଏଥର ମୋ ପାଉଣାଟା ଦେ। କ'ଣ କହିଲୁ ପାଉଣା? ହଁ ଭାଇ। ହଉ ଠିକ ଅଛି ଭଉଣୀ, ହେଲେ ରାକ୍ଷୀ ପ୍ରଥମେ ତୋ ଆଖିଟା ବନ୍ଦ କର ଭଉଣୀ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଭାଇ। ତୋ ହାତ ଦେଖା ଭଉଣୀ, ତୋ ପାଉଣା ଦଉଛି। ତାହେଲେ ଦେ ଭାଇ। अरे बाबा तपन, अरे तू कौन कलु तू पाउन पतर रे तो फोन आउठी को काहे कमिले बाबा ते खलिया हो जाछि। अरे मां तू व्यस्त होला रे सब ठीक जिवो। बापा बापा मोर भूल हो जाछि बापा, मु जानि नथिली दांत बाजी खंडिया हे जिवो बोली। ए भौणी ए तो भाई तपन क्षमा कर दे भौणी। তুমি কো ভাই এমিতি দুষ্টামি আর করবনি, তাহলে যাই কি তোকে ক্ষমা করিবি। हाँ भौणी मु तते कथा दउछि राखी आउ केबे बे दुष्टामी करबिनी। हाँ भाई मु तते क्षमा कली। ले भाई हाँ भौणी मिष्टान तते खुआइली तू काण पे खाइलुनी भाई। ना भौणी बापा माँ छंती जयंता ठाकुर, हाँ प्रथमे तांकु मिष्टान खुआई तापर आमे भाई भौणी खाइबा। भाई हाँ भौणी वाह बाकी शब्द संयोजन सतत माने ये शब्द सुनवा पाए मो कौन केते दिन अपेक्षा करथिला। ओ बाबा आज पूर्ण हो जाछि सतर, आज मो बहुत खुशी। आज मते अपार आनंदर प्राप्ति होइछि। ए तपन बाबा प्रथम अनुष्ठान खाइबा तापर तुमे माने खाइबो। देखिता शांतिलता अरे आमा पुआ विद्या बुद्धि रे केते आगे हो जाइछि। ए तपन सतर बाबा तेरतगढ़ राज्य कीर्ति स्तंभ करू बाबा स्थापन, प्रजा निरंजन नामे उड़ाइबू जय कीर्तन। अरे कौन कहता शांतिलता स्वामी सतरे धन मान देखिले मोर भोग शोष सब मेंटी जाउछि। तुम ठीक कह शांतिलता, स्वामी। तुम ठीक कह आम ए पुआ झील को देखिए आम भोग शोष अरे सबू मिलि जाइए। अरे कहीं ना ए धन मान पाखरे ए मन बंधा पड़ी। परिबनी कही रातिर जनबी राति पाहिले की कथा घटिब। जीवन सुरुज एमिति अबुझा केतेबेले खरा छाई ढालिब। परिबनी कही रातिर जनबी राति पाहिले की कथा घटिब। जीवन सुरुज एमिति अबुझा केतेबेले खरा छाई ढालिब।
କେବେ ଦୁଃଖ କେବେ ହସ ଆଉ କେବେ ଲୁହ ଜୀବନ ସାଥୀରେ ଭାଗ୍ୟ କେକେଳ ଖେଳୁଛି ଧନ ପାଖି ମନ ବନ୍ଧ ପଡ଼ିଛି ଧନ ପାଖି ମନ ବନ୍ଧ ପଡ଼ିଛି ଧନ ପାଖି ମନ ବନ୍ଧ ପଡ଼ିଛି ଧନ ପାଖି ମନ ବନ୍ଧ ପଡ଼ିଛି। हे जगतनाथ जगन्नाथ ठाकुरी शांते हे केशव हे माधव प्रभु एमती मो छोरार संसार को खंड खड़े रखिथिबो प्रभु हस खुशी रखिथिबो शांतिलता स्वामी अरे आज होछि पवित्र रक्षाबंधन उत्सव शांतिलता स्वामी। आज मो बहुत खुशी आज मो तो अपार आनंद प्राप्ति होछि ई शांतिलता स्वामी। अरे देखि परिच आकाशर जन्म को अब खुशी देखिए अरे नाच उठुछि এই তো स्वामी। এই তো রত্নগর মাটি শান্তিলতা अब खुशी देखिए अरे गाई उठुछि এই स्वामी আরে তুমি কোন কহিব না स्वामी আরে কুহ কুহ শান্তিলতা ମୁଁ ତୁମ ମନର କଥା ଠିକ ଛାଡ଼ି ପାରୁଛି এই শান্তিলତା ସ୍ୱାମୀ। ଆରେ ଗୋଟେ କଥା କହିବି स्वामी ସ- स्वामी ମୋ ମୁଣ୍ଡ ପୋଡ଼ି ଯାଉଛି কি আশ্চর্য এই ଏ বাবা ଏ তপন এ কଣ হচ্ছে বাবা মতে চতুর্দিক কাইকি অধিকার দেখা যাଉଛି କାହିଁକିରେ ମା আরে মতে কাইকি কষ্ট হচ্ছে বাবা ଏ ମାର তপন বাবা କାହିଁକିରେ ମା এই ପୋଡ଼ି ଯାଉଛି ରେ ମା তপন ଏ ମାର জগতনাথ জগন্নাথ ঠাকুরে এ তুমি অপলক নয়নে দেখি পারছ প্রভু এই রূপেন্দ্র দশা সাহা হুয়া ঠাকুরি সাহা হুয়া নয়ন মরা বংশটা শ্মশানের পরিণত ঠাকুরে দিনে পরর দুঃখ দেখি ମୋ ଆଖିରୁ ତରଳ ଯାଉଥିଲା ଆଜି ମୋ ଦୁଃଖ ବୁଝିବ କିଏ ମୋ ଲୁହ ବୁଝିବ କିଏ ଠାକୁରେ ଠାକୁରେ ତୁମେ କ'ଣ କଲ ପ୍ରଥମେ ଏତେ ଖୁସି ଦେଲ তারপরে পুরি কইল কষ্ট বিধাতা লিখন কে করিবন বিষ মিশিলা যো ন জানিলা গুণ রাজকন্যা রাজসূত নথিলে টি জানি মিষ্টান্নকু খুয়াইলে অদ্ভুত কাহানি বিষর প্রতিক্রিয়ারে রাজারাণীঙ্কর মৃত্যু ঘটিলা যে হেমন্ত বিচার তপন রাখে হে বাবা মো বঞ্চি পারিবিনি বাবা মো বঞ্চি পারিবিনি তপন তুমি গোটে কথা রখিবু বাবা ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ଯେମିତି ସ୍ନେହ ମମତ ଦେଉଥିଲି ବାବା ମୋ ଝିଅ ରାକ୍ଷୀକୁ ସବୁଦିନ ଦେଉଥିବୁ ହେ ବାବା ତପନ ଆରେ ମୋତେ କାହିଁକି ସନ୍ଦେହ ହେଉଛି ରେ କାହିଁକି ମୋତେ ଶଙ୍କା ହେଉଛି ମୋ ଅନ୍ତର ବେଦନା କହୁଛି ଏ ହେଉଛି କାହାର କୁଟ ଚକ୍ରାନ୍ତ ଏ ହେଉଛି କାହାର
চলো না এ বাবা ତୁ ମୋତେ କଥା ଦେ ବାବା ତୁ ସେମାନଙ୍କୁ କିନ୍ତୁ ଛାଡ଼ିବୁନି ସେମାନଙ୍କୁ ମାରି ମାରି ଏ ଜୀବନରେ ଶେଷ କରିଦେବୁ ତପନ ଏଇ ରକ୍ତକର ମାଟି ରହିଲା ବାବା ତୁ ବନ୍ଧୁ ସତକୁ ସତ ରାଜା ଓ ରାଣୀ ଆରପାରିକୁ ଚାଲିଗଲା ପରେ এই রত্নগড় রাজ্য তো শ্রীহীন হয়ে গলা বন্ধু এই রাজ্যর সমস্ত জনপ্রজা বি অনাথ হে হে বন্ধু এই রাজা ଥିଲା ଆମରି ପରମ ଶତ୍ରୁ এই ସାଲେ ମୃତ ଶବ କରି ସେଇ ଆମ ବନ୍ଦ କୋଠରୀ ଭିତରେ ଭୋଟ କରି ରଖିଦେବା যেমিতি তা মৃত শরীরটা পচি সড়ি নষ্ট ହଁ বন্ধু ହଁ যাଆନ୍ତୁ বন্ধু কিছু গোটে উপায় করন্তু হে বন্ধু ମୁଁ ଯାଉଛି এই ରାଜଉଆସର ସମସ୍ତ ଲୋକ ଭୋଟ କରି ଦଉଛି যাଆନ୍ତୁ বন্ধু যাଆନ୍ତୁ মহারা ଆମକୁ ଭବ ସାଗରରେ ଭସେଇ ଆରେ ତମେ ଚାଲିଗଲ କୁଆଡ଼େ ଚାଲିଗଲ ବୁଆ ମୁଇଁ ଆଉ ନାଇଁ ବଚେ ନା ବୁଆ তুমি আরপারিকু চালিগলা পরে এই রত্নগড় রাজ্য তো শ্রীহীন হয়ে গলা বন্ধু এ রাজ্যর সমস্ত জনপ্রজা বি অনাথ অনাথ ଏବେ ଆମେ କଣ କରିବୁ କଣ କରି ଏ ବନ୍ଧୁ ବନ୍ଧୁ ଆମେ ଏଠି ଯେତେ ମୁଣ୍ଡ କଚାଡ଼ି କଚାଡ଼ି କାଟିଲେ ବି ରାଜା ଆଉ ରାଣୀ ଆମ ପାଖକୁ ଆଉ ଆସିବେନି ବନ୍ଧୁ ଯଥା ଶୀଘ୍ର ଶବ କୋକେଇର ବ୍ୟବସ୍ଥା କରି ପ୍ରଜାମାନଙ୍କୁ ଡାକି ନେଇଯିବୁ ଆମେ ଶ୍ମଶାନ ହେଲେ ମୁଁ ଡାକି ଦଉଛି ବନ୍ଧୁ করে বাবা ଏ ରତ୍ନଗଡ଼ର ଜନପ୍ରଜା ଆରେ ଦେଖିବ ହେ ରାଜା ଆଉ ରାଣୀ ଆମ ଗହଣରେ ନା নাহান্তি নাহান্তি ଶବ କୋକେଇର ବ୍ୟବସ୍ଥା କରି ନେଇଯିବା ଆମେ ଶ୍ମଶାନ ଭୂମିକୁ ଏ ବାବା ତପ ଏ ମା ରାକ୍ଷୀ ତମେ ଆଉ ଜମାରୁ କାନ୍ଦ ନା ମା ଆରେ ଆମେ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମର କିଛି ଅସୁବିଧା ହେବନି ରେ ଆରେ ଆମେ ପରା ତମ ସହିତ ସଦା ସର୍ବଦା ରହିଛୁ রহিছু রহিছু ହେ ସମୟ ହେ ତୁ କଣ କଲୁ ରାଜାଙ୍କର ଅଳି ଅଳି ପୁତ୍ର ଆଉ ଝିଅକୁ ଆଜି ଅନାଥ করি বেলমুড়ি নাহি অন্ধার হেলা ঠিকনা দিলে বি বাট জিলা বেলা বুড়ি নাহি অন্ধার গেলা বেলা বুড়ি নাহি অন্ধার গেলা ঠিকনা ଥିଲେ ବି বাট হজিলা ঠিকনা ଥିଲେ ବି বাট হজিলা হাট হজি যা হাট চরি যা সম্পর্করে পছে গার পড়ি যা রাম সত্য বাট হজি যা হাট চরি যা সম্পর্করে পছে গার পড়ি যা নিচ দুনিয়াকু ছাড়ি যে গলা ধন পাখি মন বন্ধা পড়িল ধন পাখি মন বন্ধা পড়িলা মমতা
যে নিজর আজি গেলা পর লুহরে ফসে চালি গলা দূর কালি যে নিজর আজি গেলা পর লুহরে ফসে চালি গলা দূর অদিনিয়া মেঘ ঝড় আনিলা ধন পাখি মন